ये भांटा लाए हन, अब एला हम मठा घलक बनाबो, भुजिया बनाबो, हैं, अउ सब लइका मन ला खवाबो, अउ आपो मन आहा। फलदान वाला वीडियो गइस हे अभी, तेन ह एही ममा के बेटी के फलदान रहिस हे। त उंखर इहाँ के शादी के डेट हे एही 25-26 या 24-25-26, अइसने कुछ हे। त अभी लेके ओह जात हे सब्जी। एतका कन सब्जी हे तो उंखर अभी ओतका बड़े परिवार हे उंखर, त अभी म ही 2-3 दिन म ही खप जही ओतका सब्जी ह। त अभी हमर मोहल्ला म आए हे सब्जी बेचइया, त सब कम से कम 3-4 दिन या फिर हफ्ता भर के पुरता सब्जी ले लेके रखत जात हे। त अभी सब झन ए मेर लेत हे, भीड़ इकट्ठा हे ए मेरा। अउ जेन हमर पारा के लइका मन हे, तेन ह यूट्यूब म वीडियो डलही कहिके हमरो ले, हमरो ले कहिके कहत रहिस हे। त अभी सब्जी लेके आ गे हन। त सब्जी लेहे के बाद हमन आ गे हन बारी म, अउ बारी म टोरत हन हमन का कांदा भाजी। त हफ्ता म एक साग के निकलिए जथे, बस एक दू नार लगे हे, बस ज़्यादा नइ हे, लेकिन फैल के ओह बहुत कन हो जथे, एक साग के पुरता हो जथे। त अभी बस फोंक बस ला बचा लेबो, बाकी जतका पत्ता पत्ता हे ना, ओला टोर लेबो। ए सब भाजी ढेखरा पाथे ना, त अउ बहुत बढ़िया फैलथे। त अभी एमेर ज़्यादा ओखर बर जगह नइ हे, बस थोड़ा बहुत हे, ओतके म फैले हे। त फोंक फोंक ला एखर सेती छोड़त हन, ताकि ओह अउ फैल सके। अउ देख सकथव आप मन, कतना सुंदर दिखत हे। त ए वाले भाजी ला ना अगर लगाना हे, त बस फोंक फोंक बस ला लगा दे, ओखर बाद फेर ना अच्छा से लग जथे एह, कोई ज़्यादा सेवा जतन करे ल नइ पड़े। त ए देखव, हमर बारी म लगे हे बिही के पेड़। बिही के पेड़ तो कम से कम हमन पाँच छह जगह लगाए रहेन, लेकिन बस तीन जगह के लगे हे। अउ ए रहिस चिरपोटी पताल के पौधा, एह चिरपोटी पताल ए। अउ मैं बस सब चीज ला एकर सेती दिखात हव, ताकि बहुत सुंदर दिखत हे, एकदम हरा भरा। अउ ए हरे धनिया, मैं कई बार दिखा चुके हव आप मन ला बारी ला, लेकिन एखर वजह से मैं अउ दिखात हव, ताकि ये बहुत सुंदर लगत हे। धनिया के बाद एती हे मेथी, थोड़ा से हे, बेंदरा मन ज़्यादा उपद्रव करत हे। अउ बस हमर बारी के पीछे म ही दिखथे स्टेडियम ह, बस एक ठो खेत के आड़ हे। त बारी म जब भी हमन आथन, तब अकेला नइ रहन, लइका मन भी संग म आइच जथे। त एती रहिस खेड़हा, ए सब खेड़हा ए। त बहुत स्वाद हे खेड़हा म। अउ का का लगे हे बारी म? ए रहिस एती बर केला के पेड़ अउ आमा अउ जामुन। एला लगाए नइ हन, एह खुद से हो गे हे। अउ बस ओखरे नीचे में हे मंदार। अम्मा ला मंदार बहुत पसंद हे। ओह कई ठो रंग म मंदार लगाए रहिस हे, लेकिन अभी जेन कियारी रहिस हे हमर अंगना म, ओ सब टूट गे हे, त ओखर वजह से अभी बारी म लगाए हे। अउ ए रहिस हे आमा अउ जामुन के पेड़, अउ बहुत बड़े हो गे हे ए पेड़ ह। त बस अभी हमन ए बस फोंक फोंक ला बचा लेबो भाजी के, अउ बाकी सब ला टोर लेबो। अउ एही फोंक ला ही लगाए जाथे, तब एकदम आसानी से लग जथे। त एला मैं लगाए हव डब्बा म, एला भाजी लेके आए रहिस हे बाजार ले, त ओही म के ल मैं लगाए रहेंव तेने एहा, त एह लग गे हे अच्छा से। ये तो मिल के आदत है ना। नहीं लगाओ। त भाजी लाए के बाद चिंटू के आँखी म लगात रहिस हे चश्मा, अउ एखरे बस नहीं, कई ठो भाजी के चश्मा लगाए जाथे। हमन बहुत लगाए हन, कोन कोन लगाए हे बताहा। ओकर बाद फिर हमन ह जीतू ल लेके आ गे हन डॉक्टर इहाँ, काबर कि होली तिहार के समय ओकर तबीयत खराब रहिस, कहिके बताए रहेंव ना, त कमजोरी ज़्यादा रहिस हे, त ओकर वजह से डॉक्टर इहाँ लेके आए हन, त इहाँ पता चलिस हे कि टाइफाइड हे। लेकिन डर के मारे कई पइत कोरोना टेस्ट करवाए हे, लेकिन टाइफाइड निकलिस हे। बस अभी 2-3 दिन के वीडियो ला मैं इकट्ठा करके दिखात हव। अभी तो कोई वीडियो मैं नइ बना पाए रहे हव। अउ ए रहिस हे मौसी दाई, जेला हमन, अब एखर कुछ नाम होही, वो हमन ला नइ पता, लेकिन हमन एला मौसी दाई कहिथन। बचपन से मौसी दाई कहिके ही खेलत हन। अउ ए दिन म जब हवा करथे ना, जब हवा करथे, तहाँ ले ह उड़ाए लगथे, त एला हमन बस पकड़ के खेलथन मौसी दाई ए कहिके। त अभी चिंटू ओही ल खेलत हे, बहुत कन आगे हे मौसी दाई। त अउ पानी भी गिरत हे, मौसम भी मतलब थोड़ा से वही पानी वाला हो गे हे। त देख सकथो आप मन मौसम ला, मौसम तो बहुत अच्छा लगत हे देखे म, लेकिन सेहत बर बिल्कुल भी अच्छा नइ हे। त ओखरे सेती मैं चिंटू ल कहत हव, "मत जा बेटा पानी म," कहिके, लेकिन वो बात ला बिल्कुल भी नइ मानत हे। ओला तो बस पानी म भीगना हे। देख सकथो आप मन कैसे नाचत हे। ए दिया, पकड़हूं तो पकड़ो रे, पकड़ो रे, पकड़ो रे, पकड़ो रे। हमन अभी छत म आए हन, मस्त मौसम हे त। हवा चलत मस्त ठंडा ठंडा। हमर घर ए जी साग हे, का कहिथे, मुसवा साग हे। कहाँ पास मुसवा, बता दे। हमन करेला ल कहिथन मुसवा। हाँ दे। हमन शायद लौकी बनही ना, हमर इहाँ लौकी बनही। अउ अभी पूरा काम निपटा के आए हन छत म, बस उतरबो त खाना बनाए के काम हे। वही देख झन ह। त खाना बनाए से पहली मौसम के मजा। आजा, लुकाही बेटी, आजा। कहाँ हस बाबूजी? कहाँ हस बाबूजी? ए, घाम जाम होथे। मौसम बहुत अच्छा हे, त बस आगे हन हमन, पानी बंद होइसे, मतलब पानी का बंद होइसे, थोड़ा सा ही बस छिनकिस हे, बूंदाबांदी होइसे पानी, ओकर बाद फिर हमन ह शाम होइसे, त आगे हन, पानी छिनकिस ओतका समय थोड़ा सा दोपहर रहिसे, अभी हो गे हे शाम, त बस शाम को मस्त अच्छा लगिस हे मौसम ह, त आगे हन छत म हमन, अउ देख सकथो अभी भी बादल छाए हे। मैं सब ला बार-बार आप मन ला एखर सेती दिखात हूँ, ताकि मोला देखे म बहुत अच्छा लगत हे, त मैं आप मन ला भी दिखात हूँ। अउ एती बर इंखर बर गाना लगा दे हे चिंटू के मामी, त चिंटू अउ सुहाना दोनों झन नाचत हे, नाचत हे अउ खेलत भी हे। का बोले हे? हाय रानी, कैसे कैसे है? हाय रानी, कैसे कैसे है? कोरोना आने सूरज, तो मास्क पहन कर जाना है सबके घर। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होवा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। त अभी हो गया शाम के समय, 6 बजत हे। बाय बाय, टाटा। कहि ना, बाय बाय, टाटा। त 6 बजत हे, अउ एतका टाइम थोड़ा से लेवा जात हे, जाओ। हेलो संगवारी। कहि ना श्रिया, ऐसे कहि। हेलो संगवारी हो, कहि ना। हम बेंदरा मारे जाथन छत ऊपर। लेवा तुमन जावा, फिर मैं आत हूँ, है ना? हाँ, हम पथरा लाए जात बेंदरा मारे बर। त अभी शाम के समय हो गए हे, त दिन भर तो घर के अंदर रहिथन, अभी थोड़ा से हवा ले बर बाहर निकलत हन, मतलब बाहर नहीं, छत म। त ले न मैं। पद्मा, का करत हस, देखा दे। बाय कर। एती आ। पद्मा कंघी करत हे। कतका बड़े होइस तोर बाल, दिखा। इतना जड़। देखा। पद्मा कहत रहिस मोर चुंदी बाढ़ गे कहिके। चलो, मैं इस पे खड़ा हूँगा, देखना सब लोग। त वीडियो बहुत ज़्यादा लंबा होत रहिसे, त मैं वॉइस ओवर कर देथंव। ए वाले माला आप मन ला बहुत पसंद रहिसे ना, ए वाले माला महू ला भी बहुत पसंद हे। अउ ए वाले जेन कान के हे, ओला बोलथा आप मन कि मैं चेंज कर लंव, त अभी तो डेली पहिने बर मैं ह एही ला जानबूझ के लिए हंव, ताकि मोला बार-बार चेंज करे ल मत पड़े, ताकि ये मोर बस के बात नहीं हे अभी बार-बार चेंज करना। त एला मैं डेली पहिने बर ले हंव। त मोला हे अभी कुछ काम, अउ काम ला मैं कर लेथंव पहिली, अउ आप मन देखा मैं का काम करत हंव। त एती बर लइका मन आ चुके हे, त मैं ह लगा लेथंव मास्क। आसपास म कोई रहिथे त मास्क लगा के रहिथन घर म भी, अउ कोई नइ रहय त ओतका टाइम निकाल दे रहिथन। त अभी मास्क लगा लिए हंव, काबर के मोला अभी निकलना हे बाहर। अउ अभी ये समय गर्मी जब पड़े लगिस त अम्मा बोलथे नल चालू होथे त दू बाल्टी पानी सुबह शाम लेके कोटना म डार दे करा, गाय गरुआ मन पी लिही कहिके। त कोनो दिन अम्मा करथे, कोनो दिन जीतू, कोनो दिन मैं, मतलब जेन ल भी याद आ जाए, जेन ल भी समय मिल जाए, त आज मैं डालत हंव, आज मोर पारी ए। त दू बाल्टी लेके जात हंव मैं ह, अउ जेन बाल्टी ल मैं उठा सकथंव, वाले बाल्टी मन मोल नइ मिलिस हे, बस एक ठो रहिस हे, त पारी पारी नइ लेगंव कहिके एक संग यही वाले बाल्टी लेगत हंव। त लइका मन करत हे मोर मदद। त बस अभी लेके जात हन हमन ह दू बाल्टी पानी। अउ जेन भी खाना वाना बचथे, ओला तो डालतेच रहिथे। मेर दू तीन घर सबे झन जेन आसपास म मेर घर के मन हे, तेन मन सब डालथे। बहुत कन गाय गरुआ मन आके ओतका कन ला खा पी डरथे, त पानी ल डाल दे रहिथन। अभी कोरोना चलत हे, त मास्क पहिन लेथन हमन। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हव ना? आशा करत हंव कि आप मन बहुत बढ़िया, अउ हमू मन बहुत बढ़िया। अभी कोरोना चाल चलत हे। अभी कोरोना चाल चलत हे। अभी कोरोना चाल चलत हे। त एखर आगे के जेन वीडियो हे, ओला मैं ह एमा नइ डाल पाए हंव, ओला अगले वीडियो में दिखाहूँ मैं आप मन ला। अउ ए वाले जेन वीडियो मैं अभी दिखात हंव, मैं कहीं बाहर जात हंव, ये वाले वीडियो ला मैं हा आजे बनाए हव, तो मैं सोचे यही म डाल देथव, ज़्यादा देरी नहीं करव, काबर के वैसे भी मोला वीडियो डाले में देरी हो जाथे, ओखर वजह से यही म डाल दे हव। त लइका मन ला भी हमन वैसे भी मना करके रखे हुए हन, ज़्यादा मतलब घूमे फिरे मत करे करा, अउ हमरो घर भी अभी कम आए करा, ऐसे कहिके ओमन ला अभी मना करके रखे हन, काबर के बहुत ज़्यादा ए दरी बहुत तेज़ी से बीमारी फैलत हे, काबर के हमर गाँव म, हमर मोहल्ला, हमर घर के आसपास म ही बहुत झन ला हो गे हे, त बहुत ज़्यादा डर लगत हे ए दरी। त ओखरे सेती हमू मन आ गे हन चेक करवाए, कोरोना टेस्ट करवाए बर। अउ एखर सेती आए हन के डर भी लगत हे, अउ पूरा हमर गांव म, मोहल्ला म आ गे हे बीमारी ह। अउ त हॉस्पिटल म आए हन त सामने म छोटे से गार्डन बने हे, त एमेर हरा भरा जगह ल देख के थोड़ा से अच्छा लगिस हे। त हॉस्पिटल के अंदर जाए के भी बिल्कुल भी कोई जरूरत नहीं हे। खिड़की साइड ले पूरा प्लास्टिक म ढक दिए हे अउ बस थोड़ा से जगह छोड़े हे, ताकि ओमा से उमन चेक कर सकय। बस जेला टीका लगत हे कोरोना के, ओही बस मन अंदर जात हे, बाकी टेस्ट करवइया मन बाहर से ही टेस्ट करवात हे। त सबसे पहिली नाम लिखवाए ल पड़थे ओ मेरा, ओखर बाद फिर पतला से जेन पाइप रहिथे, तेला नाक म घुसा के चेक करही। त अभी पहली बार चेक करवात हन, त गोलू डर्रात हे, महू डर्रात हव। अभी बस मैं अउ गोलू बस आए हन, अउ सबे झन जाबो अइसे कहिके कहे हन, त उमन ह अभी बाकी के मन अभी नइ जान कहि दिसे, त उमन बाद म ही चेक करवाए, तब तक मैं अउ गोलू आ गे हन। मैं डर्रात रहेंव ना, काबर के मोर छोटे से लइका हे। त ये जेन मोला सर्दी पकड़े हे, ओह गर्मी के सर्दी हे, मोला अइसना हर साल होथे। त अभी मैं बस चिंटू बर मैं दवाई लेके आ गे हव, अउ चिंटू ल थोड़ा बहुत सर्दी हे, त ओखर बर मैं दवाई लेके आ गे हव। ये वाले सर्दी के, ये वाले बुखार के, हालांकि अभी नहीं होहे, लेकिन जब होही तब काम आही। गोलू डर्रात रहिस, चेक करिस त। अला रे। ज्यादा कोचक दिही नाक ला कहिके पूरा इहाँ तक के डालिस मशीन, मशीन मतलब पाइप ला इहाँ तक के डालिस हे, ओकर बाद फिर ऐसे ऐसे करके पूरा नाक ला कर दिस। कोचकाथे नाक त अजीब लगथे भाई, अउ ओमा थोड़ा सा दवाई डाले रहिसे, अउ ए वाले नाक में चेक करिसे पूरा इहाँ तक ऐसे, अउ ओकर बाद फिर पाइप ला शायद ऐसे थोड़ा से घुमाइसे, ओकर बाद हो गिसे। त बस इहाँ तक के आज के वीडियो पसंद आही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।